नमस्कार प्रणाम। हम आप सबके छोट भाई तो फिर से रवल के एगो नया वीडियो में स्वागत बा। आज हम बात करे वाला बानी मल्टी स्टार विजय चौहान के गाना के बारे में, जौन बहुत ही बेहतरीन गाना लेके आयल बड़ा विजय चौहान, जौन एल्बम के नाम बा जवनिया के रस। भैया लो ई गाना के स्टोरी बता देतनी। ई गाना गावल गइल बा जीजा और साली के बीच में, विजय चौहान और शिल्पी राज की आवाज़ में। बहुत ही जबरदस्त सॉन्ग बा भाई लोग। तो भाई लोग तोहरा लोगन के ई गाना कैसा लागल ह? आशा ना विश्वास करतनी कि विजय चौहान के फैन होकबल हो तो ई गाना तोहरा लोगन के अच्छा लागल होई। ई गाना नहीं मिलत तो जाके सर्च कर लो जवनिया के रस। विजय चौहान ऑफिशियल पर ई गाना आ चुकल बा। अगर गाना नहीं मिलत तो हमारा यूट्यूब के डिस्क्रिप्शन में ई गाना के लिंक बा, वहाँ से भी जाके सुन सकत रहो। तो चलो लो भाई लो ई गाना का पूरा डिटेल्स बता देता नी। ई गाना आइल बा विजय चौहान ऑफिशियल पर, जौन एल्बम के नाम बा जवनिया के रस। ई गाना के गइले बड़ा विजय चौहान और गायिका शिल्पी राज। राइटर के बात करी तो बिट्टू विद्यार्थी गाना के लिखले बानी। एमे कंपोजर बानी अजय सिंह। एमे काम कैले बाड़ी मुस्कान जानू, विजय चौहान और सुनीता जी। तो भाई लोग हमार वीडियो तोहरा लोगन के कैसा लागला कमेंट बॉक्स में कमेंट करके बताओ लो, और हमार वीडियो कहाँ से देखो तारा लो जरूर बताओ लो। तो हम शायर में नाराज निराला आप सबके छोट भाई, ऐसा ही हम नए नए गाना के वीडियो लेके आवत रहनी और तोहरा लोगन से बतावत रहनी। तो भाई लोग विजय चौहान के फैन बड़ा लो तो ई गाना के फुल सपोर्ट कर लो। विजय चौहान ऑफिशियल पर ई गाना आ चुकल बा। अगर रउआ सब विजय चौहान के फैन बानी तो ये गाना पे एक रील बनाई इंस्टाग्राम पर, और ये गाना के इंस्टाग्राम पर ट्रेंडिंग में लेके आई। ऐसा ही हम अपना चैनल पर लगातार वीडियो लेके आवत रहनी। तो भाई लोग फिर मिलें अगला वीडियो में, तब तक के लिए बाय दोस्तों।